वृषधरी महाचंडी मुक्तकेशी वलिप्रिये कुलाचार प्रसन्नास्ये नमस्ते शंकर प्रिये घोरदंष्ट्रे कोटराक्षी इति शब्द प्रसादिनी घोर घोर रवस्फारे नमस्ते चित्तवासिनी बंधुक पुष्प संकाशे त्रिपुरे भयनाशिनी भाग्योदय রোজ তোরা চুলের ছায়া তুই নাকি মাসার বোঝনি তোর কাছে নাই কিছুই কঠিন তোর ওই দুটি চরণ তলে থাকবো আজীবন মা তোর চরণ ধরে থাকতে দিস রে জন